हमने, बहुत दिन हो गए देखदे आनी। चाल के देखो, ऊपर मत बैठो। सोई देख, सोई कोनी उतर रही है। सोई बेरा के, मेरी बात सुनो, सोई बेरा के उतरया करे, थोड़ा थोड़ा चालोगे ना, पैर का बोझ नीचे आएगा तो सोई उतर जागी। ना, कोनी हो। तम हिम्मत ही कोनी करो, अंदर ते मन डिगाई बैठे हो कि मैं कोनी चाल कोनी, मैं चाल पड़ूंगा। देख, न्यू कर, भगवान जी नुआ दिए के? नवा दिए। भोग भी लगा दिया मैंने कान्हा को। ठीक है। हाँ। आज जो कुछ भी है, भगवान जी का ऑपरेशन बढ़िया हो गया, पेटे मटे में मिल गए। सही बात है। देख, उसने संदीप ने कितनी बुरी करी। और देख, उसे का भाई प्रदीप न्यू बोल्या था, किल्ले दोनों ले लिए, फिर भी न्यू बोल्या, ठीक सै, फिर भी अगर 5-10 लाख रुपया ऊपर नीचे जरूरत पड़े ना, तो मैं तेरे दे दूंगा। देख श्याणा, संदीप तो है घटिया माणस, मैं सीधी बात बताऊं, वा कोनी ढंग का। घटिया कोनी, उसका रुपया का आदत थोड़ी है, कदे ना कदे उसने बेरा पटा, इंसानियत भी किमे होवे है। मन्ने तो ना अच्छा लाग्या वो। तन्ने तो मैं भी अच्छा कोनी लगदा यार। किसी बात करो तम भी, अगर अच्छा ना लगदे होंदे तो मैं के, तमने बेरा है पीहर जाया कोनी गई तो थारे धोरे डटी हूँ। ना अच्छे लगदे तो मैं छोड़ के पीहर भाग जांदी कद की, कि पड़्या रहेगा। हाँ। छोड़ देगी मैं? छोड़ दे। काम करो अपना, ये चलाऊं के, थोड़ा थोड़ा चाल लो आज। थोड़ी देर रेस्ट कर ले, मैं आया हूँ, मैं थक गया यार, कसू देख पसीना पसीना माँ। अरे, एक काम कर दे ना। के? थोड़ा गर्म पानी बोतल से गिला, उसने कमर का लगा लूंगा। हाँ, वो सारा दिन लेटे लेटे कमर भी दुखे, जिद्दे तो कहूँ थोड़ा हालो चालोगे ना, थोड़ा देही में जान आएगी, तम वो सोचदे तो कोनी इस बात में। तो बालू रेत गर्म कर ल्या। और क्या फिर? बालू रेत के पंगे मेरे पे कोनी होंदे, पानी गर्म करके ल्या सकूं। पानी गर्म लिया। हाँ, ये पहले तो बालू रेत बाहर ते ठा के आऊं। वो फोन बाजे, किसका आ गया? देखूं, थारी बाण का पाएगा पक्का, ले आऊं। हाँ, तन तो आगे पीछे वो बेचारी फोन करे, कोनी करती। के बात है जी, माथा पै हाथ धर के क्यों बैठे हो? के बताऊं श्याणी तन्ने मैं, मेरे धोरे बैठ, फिर बताऊंगा सारी बात। हाँ बताओ, के बताओ थी? न्यू कहूँ था श्याणी, मैं गया था थारे घर में। फिर? तेरे भाई की तबीयत ठीक सै, चिंता ना करे, लेकिन तेरे भाई ने है ना, 2 किल्ले बेच दिए। अच्छा, इसी के जरूरत पड़ गई उसने? कोई बापा तो के बेरा इस बात का, जो मैं देख के आया हूँ, वो तेरे ते दी बता। ये मैं तन्ने एक बात बताऊं? मेरा भाई ठीक तो है ना? तेरा भाई ठीक सै, लेकिन श्याणी एक बात सुन, ना नहीं होनी चाहिए। हाँ। मेरी सुखा पहले। बात तो बताओ पहले मन्ने, बात की। बात तो बता दूंगा, लेकिन ना नहीं होनी चाहिए, देख ले। हाँ। सुन मेरी बात, तेरा भाई ने 2 किल्ले बेच दिए, चलो उसका हक था, लेकिन तू उसकी बाण है, हक तो तेरा भी है। पहले सुन मेरी बात, गुस्सा ना होइए, तेरा भी हक है ना, तेरा कै किल्ले बांटा हो? मेरे अकेली के 10 किल्ले हैं, मेरे बाबू पहले ही नाम करवा गया था, और मेरे भाई के भतीजे के 5-5 किल्ले हैं। तो मेरी बात सुन ले, वो जो तेरा नाम 10 किल्ले आवा है ना, तू उन 10 किल्ले ने बेच दे, और बेच के ना जो पीसा होगा ना, उस पीसे के आपां उस तै ना 10 गुणा जमीन ले लेंगे, प्रॉपर्टी। ऐसी ऐसी जगह पे मेन रोड पे किल्ले मिले हैं। न्यू किस तरां किल्ला बेच दूं? मेरे भाई मेरे सब किमे तो करण लाग रहा, बार त्योहार वो देण लाग रहा, सब कहीं मैं आके खड़ा हूँ, वो होण लाग रहा, तो न्यू किल्ले किस तरह बेच दूं मैं? देख स्याणी, मैं तन्ने एक बात बताऊं, तै ब्याह दी थै दी, और ब्याह होने के बाद में है ना, कोई अपनी बाणां नहीं संभाल्या करे। मैं जो कहूँ उस तरह कर ले। इतने की वा प्रॉपर्टी कोनी, इतने की आपां उन पीसे में प्रॉपर्टी ले लेंगे। और एक बात सुन, आगे अपना भी तो छोरा है, अपने बालक का भविष्य कोन देखां? पर इब किल्ला बेचना था तो सारी उम्र का बैर बंध जाओगा उनते। फिर तो मेरा आना जाना ही खत्म पीहर मेरा तो। एक बात बता, इब तेरा पीहर न्यू सोच ले, है ना है बराबर है, ब्याह दी ने तै, तो इब तेरा संसार मेरे गेली है, यो है तेरा। ओ घर कोनी तेरा, यो घर सै। इब मैं कहूँ, ओ मान ले भागवान, देख, समझ ले मेरी बात, मैं कसम तै भाई, मैं राणी बना के रखूंगा तन्ने। और सुन मेरी बात, फिर उन किल्ल्यां ने बेच के करेगा के? आपां खराब कोनी करां, कदे न्यू सोचे पागल इसा बावला कोनी तेरा घर आला। उन किल्ल्यां ने बेच के ना, अर ऐसी जगह पर सोसाइटी में जो बढ़िया कॉलोनी है, और तन्ने बेरा है, 100-100 गज के, 200-200 गज के, 500-500 गज के प्लाट कटे हैं, उस जमीन के बदले वो प्लाट ले लेंगे। आने वाले भविष्य में उनकी कीमत डबल होनी है, यानी कि तेरे जो किल्ले थे ना, उन तै 10 गुणा कीमत हो जाएगी। अपना बालक है, मौज मारेगा। गलत तो नहीं कही, मैं सिर्फ मेरी खातर नहीं, अर ना मैं तेरी खातर सोचता, मैं सोचूं अपने बालक खातर। तू समझदार है, माँ है तो उसकी। आगी ना तेरे बात समझ में? तो तू न्यू एक काम करिए, जाइए तेरे भाई धोरै, अर जो तेरा हक है ना, वो तेरे नाम करा लिए। इसमें कौन सी मैं गलत बात कही, तू बता दे। या तो सही है, बालकां की भी जिंदगी बन जाएगी। सही कही ना? आगी ना स्याणी तेरे समझ में? कर दे कि नहीं वो काम? पक्का? ठीक सै, तो कद जागी तू, न्यू बता। देखूं, पहले फोन पे एक बार बात करूं तै। हाँ, या बात ठीक है, एकदम जाना ठीक कोनी, सोचेंगे फिर के हो गया। बेरा ले आऊंगी। हाँ। और चली जाऊंगी। हाँ, ना, ना, सही है, तू एक बार फोन पे बात कर लिए तेरे भाई तै, ठीक है ना? ठीक सै, तू हारी थकी आई होगी, मैंगो जूस बनवा दूं तेरी खातर? ना, बस कुछ। जा तो तू काम कर, तासला ठा ले। और वो घेर में जा आई थी ना? हाँ। और मैं देखा ही होगी गोस्टे गास्टे, और उस घेर में है ना, वो पड़ोसियां की गां गूं डांगर डूंगर बड़ जा है, वो काढ के आई? सब काढे, सारा देखे और काम भी करी आई मैं सारा। ठीक सै, तो जा तू। अर यो याद रखिए या बात, यो काम करना, ठीक है ना? सही काम हो गया, घर आली भी बड़ोली। ये मैं बताऊंगा, सारे काम फिट हो जाएंगे। इब आपां ने नौकरी करने की जरूरत ही कोनी। इब आपां खुद नौकर, आपां खुद नौकरी देवांगे लोगां ने, देखिए। सही काम हो गया। हाँ दीदी, आज क्यूकर आणा हो गया थारा? तम तो बताओ कोनी, कितने दिन हो गए भाई को ऑपरेशन होया। बताओ कोनी? क्यों? बटेऊ धोरै फोन करया था बेबे। इनने सारी बात बताई थी बटेऊ ताई। मेरे ताई तो कुछ ना बताई। मैं न्यू बोल्या बात करवा दे, मैं तेरी भाण जा रही है, वो बाहर जा रही है, पड़ोस में भजन भाजन होया करते के, किसे कीर्तन कीर्तन करा रख्या होगा, उड़ै गए होगे आप। कीर्तन तो करा रख्या था, पर जिक्र तो करता, अगर तमने कही होती तो। देखिए बटेऊ के हाल, नू कोनी बताई कि उसके भाई का ऑपरेशन हो रहा है। कोई बात कोनी, के बेरा बटेऊ ने होगी होगी चिंता करेगी, कोई बात कोनी बेबे, मैं ठीक सूं, अच्छा न्यू बता क्यूकर है, सब कुछ बढ़िया? बढ़िया भाई, ठीक ठाक है। हाँ, बिल्कुल ठीक, तो ठीक हो गया, 2-4 महीने और चलने को हो जाएगा, कोई बात नहीं। मैं तो किमे काम आई थी भाई। बता बेबे। और साथ साथ नू सोची बेरा भी ले आऊंगी और काम भी हो जाओगा। के बात, घर सब ठीक सै? मन्ने कुछ पैसे की जरूरत है। पैसे की जरूरत? हाँ। कोई बात नहीं, मेरे पे पड़े हैं 10-20 हजार रुपए, मैं दे दूंगी। भाई, 10-20 हजार तो पार ना पड़े। तो बेबे? मन्ने लेना है मॉल। मॉल? मॉल तो भाई कई लाखां में जा है। तो जदे तो आई हूँ। कितने के पीसे की जरूरत है? मैं तो नू सोची किमे तो म्हारे धोरै है, अर किमे 40-50 लाख भाई धोरै हो जाएगा। 40-50 लाख? बेबे, किसी बात करे, हमारे धोरै 50 लाख कित तै आ गया? 35 लाख तो इसके ऑपरेशन पे लग गया तेरे भाई के। क्यों नहीं थारे धोरै? जमीन रही थारे धोरै इतनी। जमीन रही? मन्ने नू बता, जमीन ते तो घर का खर्चा को मुश्किल चल रहा है, और भी कई कर्जा हो रहा है हमारा। 35 लाख ऑपरेशन के लगा दिए। और के, नू ऑपरेशन था के? इसका हाल तो कसूता भूंडा था। अच्छा, 35 लाख ऑपरेशन के इतने कौन लगावै है? 35 लाख कौन सा डॉक्टर लेवै है? 35 लाख रुपए ऑपरेशन के। कमाल करे है, बता। बेबे, किडनी पर असर पड़ रहा था, किडनी भी संभाली, अगला सही कही है, ऑपरेशन तो करे के क्यों जाए, आम मामूली सा टाका लगाना, उसमें भी ऑपरेशन बोलना है। दोनों पैर कंडम हो रहे थे, जिंदगी भर कोन चाल पाऊं। इब अगले सही ऑपरेशन करा है, जब जाके पीसे लिए, और फिर 35 लाख के उसके कोनी, दिल्ली हॉस्पिटल में गए थे, उड़ै एक महीना रहे भी आ बेबे। देख भाई, मन्ने ना बेरा कुछ भी, तेरे जीजे की तो नौकरी छूट रही, और म्हारा भी घर की हालत ठीक कोना, रोटियां के भी लाले पड़ रहे हैं। हैं दीदी, तम किसी बात करो हो? इब ताई तो तम नू बोलो थे कि मेरे धोरै पीसे पड़े हैं, कि आधे तम दे दो, आधे हम कर देवांगे। इब तम नू कहो हमारे रोटियां के लाले हो रहे हैं। कोई बात कोनी, अपने धोरै मेरी भाण है, कोई बात कोनी बेबे, मन्ने दे दे 10-15 दिन का टाइम, मैं रुपया जुगाड़ कर दूंगा बेबे, चिंता ना करे। रोटी बना दे। रोटी तो मैं पाऊं हूँ, लेकिन सोच समझ के हाँ भरना, जुगाड़ ना हो फिर तंग पाओगे तम, नू देख लेना। किते न किते जुगाड़, कोई बात कोनी। और कर्जा चढ़ाओगे सिर पे। फिर के हो गया बेबे, और की जागी, दूसरे तो घरां थोड़ी जागी, मैं भाई उसका। कर्जा चढ़ गया तो उतारांगे कुकर, नू तो समझो, तम काम भी तो कोनी करण लाग रहे किमे। फिर नू बता भाभी, ऑपरेशन के 35 लाख रुपए कित तै आगे फिर? बेबे, पीसे ऑपरेशन खातर 2 किल्ले जमीन बेची हमने, जिद करवाया तेरे भाई का ऑपरेशन। फिर ऑपरेशन खातर जमीन बिक सके है तो मेरे मॉल खातर भी जमीन बिक सके है। बेबे, करांगे, पीसे देवांगे, म्हारे 10-15 दिन का टाइम दे दे बेबे। देख भाई, 15 दिन का टाइम तन्ने मांग्या, 15 दिन का टाइम मैं तन्ने दे रही हूँ। 15 दिन में या तो मेरे तै रुपये दे दिए और ना तो फिर मैं अपने हिस्से की जमीन बेच के जाऊँ। ना, तम किसी बात करो हो, इसी तै तो अपना घर का खर्च चलण लाग रहा और तम कहो जमीन बेचोगे? इसकी जमीन है, देणी पड़ेगी। क्यों देणी पड़ेगी, मन्ने नू बताओ। अगर या जमीन या ले जा है, तो मेरी बात सुन ले श्याणा, या इस घर में पैर नहीं रखनी चाहिए। क्यों कोन टेके? इसका बाप का घर है, इसका भाई हूँ, टेकेगी। तम कमाल करो हो, तमने नू कोनी बेरा, इसका के कोनी करया, पढ़ाया लिखाया, ब्याह कर दिया, अब इसका कोनी हक इस जमीन पे। अच्छी बात करो जी। ठीक है, मैं तो टाल कर दूंगी आण की। मन्ने मेरी जमीन चाहिए। कोनी मिले जमीन, तू एडी चोटी का जोर लगा ले, तेरे ती जमीन दे भी दी तो मैं खड़ी हूँ आगे इसके। भाई, 15 दिन का टाइम दिया है तेरे तै, के तो रुपये दे दे, नहीं तू 15 के, तू महीने का टाइम दे, तेरे ती जमीन दे भी दी तो देखिए तू आके। शांत होगी, अगले की जमीन है, बेच दे, कोई दिक्कत कोनी। इसके नाम तो कोनी ना जमीन। इसे का नाम है जमीन। जय भाई, 15 दिन में जमीन नहीं दी। बाबू ने वसीयत कराई थी, 10 किल्ले हैं, ओ सॉरी, 20 किल्ले हैं, 10 किल्ले मेरे और 10 किल्ले इसके। जय भाई, 15 दिन में जमीन नहीं दी तो मैं पड़ोसियां धोरे जाऊं। तो पड़ोसी के कर लेंगे आके आड़े? अपने आप कर लेंगे जो करना है। या देख ले, सीधी धमकी देण लाग रही और तेरी बहन है या। कोई बात कोनी, करांगे प्रबंध, चिंता ना करे। बहन इसी सी होया करे के पड़ोसियां की धमकी देण लाग रही। मान जा यार, जब मेरी मजबूरी हो सके तो इसकी भी मजबूरी होगी। इसकी मजबूरी क्या है? इसका लोग कमांदा कोनी। कहने लग रही नौकरी छूट गई उसकी। नौकरी छूट गई? झूठ बोल लगी यार। इसके लोग के लक्षण अच्छे कोनी होंगे जिद छूटी है नौकरी। इसके ना समझ में आती भाई कुछ भी। तेरे तै मैं 15 दिन का टाइम दे दिया बस। इस घर का जमाई है, रोटी बना ले बेबे, रोटी खा ले, जा। हाँ, रोटियां खातर तो मैं राख रखती हूँ कि मैं कहूँ वो तो तमने होवे कोनी तार पे। देख, तेरी भाभी का बुरा ना, ठीक सै, परेशान हो रही, कोई बात कोनी, माफ कर दे। ठीक सै भाई, मैं 15 दिन का टाइम तेरे ते दे के जा रही हूँ। ए बेबे, बार बार 15 दिन ना करे, बार बार 15 दिन ना करे, समझा कर। तने तेरे भाई पे भरोसा कोनी के? भाई, तू तो समझे है मने, पर भाभी का दिमाग खराब हो रहा है, वा कोनी समझती। बेबे, उसका दिमाग खराब कोनी हो रहा। नू बता, तेरे 10 किले और मेरे 10 किले जब मैं ठेकन दूँ हूँ, तो उसका घर का खर्चा चाल रहा है। और घर का खर्चा चालने के बाद खाद, बीज, दवाइयाँ काट के जो बचे है, मेरी भाण का हिस्सा मैं तेरे धोरे पहुंचाऊं, रुपये कोनी पहुंचांदा। हर 6 महीने में रुपये कोनी पहुंचदे बेबे। तो भाई, मन्ने भी मेरे भाई का घर दिखे है, मैं जो मोल बनाऊंगी उसमें भाई 30% तेरा होगा, मैं तेरा रखती कोनी कुछ भी। देख बेबे, नू कहा करे बड़े बूढ़े, छोरी का नहीं खाना चाहिए, मन्ने कोन चाहिए बेबे 30%। कोई दिक्कत कोन, तू तेरी जमीन है, तू तेरी जमीन बेच और मेरी बेबे कामयाब हो जाएगी, तो मेरा भी फायदा होगा ना। ना भाई, मैं भी तेरा घर देखूं, मैं भी जब समझू हूँ। चलो कोई बात कोनी बेबे, आगे की आगे दिखाएं, ठीक सै, रोटी खावां, ठीक सै, चिंता ना कर, उदास ना रही है, और मन में मैल ना रखी बेबे, हैं? यो भी कोनी सुलग्या। फलाना ही। संदीप भाई। ए, आजा। आए, कोड बर आई है तू? बस भाई, थोड़ी बार ही हुई है। कुकर आणी हुई, बता। भाई, मन्ने मेरी जमीन बेचनी है। आए, देख, तेरा भाई कदी तेरे तै नाराज हो जाए। देख रख्या है भाई। बूझ बाझ लिए बाणे। बूझ रखी है भाई, उनने अपना अपना दिखा है बस। ए, तन्ने बड़न कोन देंगे वो फिर। ना बड़न देंगे तो टाल कर दूंगी। वा चालू सै तेरी भाभी घणी तेज सै वा। भाई, तन्ने लेनी है कि ना लेनी, नू बता। मैं तो ले लूंगा भाई। तो फिर पैसा बता, कितने पैसे देगा? भाई, तैं कै रुपया में बेचे सै? भाई, मन्ने चाहिए 50 लाख रुपए। ये बाण तन्ने दूंगा मैं 2 लाख रुपये, बाकी तन्ने मैं कोर्ट में दे दूंगा। भाई, मन्ने 2 लाख रुपये ना चाहिए, मन्ने इकट्ठे रुपये दे दिए। और काल आ जाऊंगी जित कहवेगा उत, और साइन सुइन जो करवाना है वो करवा लिए। चल बाण फिर कोर्ट में, बाट किस चीज की? तू आगे आगे, मैं पीसे लियाऊं एक बार, तू उड़े पहुंच एक बार, है? कोई कदे देख लेना, कदे तेला भाई है। संदीप, मौका चोखा लगेगा। चाल, ठा गड्डी अपनी। Hello, hello. हाँ भाई। अरे पवन। हाँ भाई संदीप, क्या हाल है? ठीक सै के भाई? भाई ठीक ठाक तो बात या सै। हाँ। तेरी भाण आई थी मेरे धोरे, और वो किल्ले सै ना, वो मेरा नाम करवाएगी सै। जो तने या बो रखी है फसल, इसके भाई तै अपने जो किमे लाग रहा सै वो ले लिए। और भाई पैर धरण की जरूरत नहीं सै, सुन ले कान खोल के। नू क्यूकर बोल रहा है संदीप? तू मेरा भाई कोनी के? मैं कोनी भाई, मेरा नाम होली, मैं कुकर बोण दूंगा तने? तो भाई संदीप, नू ना मारे यार, उसने मेरे ती 15 दिन का टाइम मांगा था भाई, मैं 15 दिन में ते मेरे पर भी ले लियो, जमीन ना खरीदे भाई म्हारी। भाई मन्ने तो दे दिए मन्ने, 50 लाख रुपया में लिए सै, बता दूं तेरे तै। अरे कमीने रे, गंदा इंसान, तन्ने शर्म आई रे? तू 2 किल्ले के तू 50 लाख रुपये देके तू 10 किल्ले नाम करा गया। रे इंसानियत समझ ले रे संदीप रे तन्ने। रे बेमौत मारया जागा तू। तेरे बरगे घणे देखूं, घणी एंटन ना करे, दिमाग खराब ना करे, बोलण की लायक सै के तन्ने? बोलण की लायक तन्ने करया के रे, तन्ने तो धोखा कर दिया, तन्ने जमा शर्म नहीं आई म्हारे पे। काट दे फोन। पता नहीं यो मन्ने समझावैगा। पहला तो दिखा कोनी ना बाण, हैं, किल्ले किल्ले दिखे सै, सब किमे हाय हाय लाग रही सै, टेम पर बाहणां ने भूल जा सै। इब क्यों उदास हो रही? तो 15 दिन का टाइम भी है। क्यां का 15 दिन का टाइम है? बेचगी जमीन सारी, संदीप ती दे दी। संदीप ताईं दे दी? हाँ, संदीप ती बेचगी जमीन। और संदीप का फोन आ लिया, बोला जमीन उसमें ना, जमीन पे पैर टेकने की जरूरत नहीं ना, पैरां ने काट दूंगा। या कहानी हो रही है और तम इब बता रहे हो मेरे ती? इबे फोन आया 2 मिनट पहले। देखा, देख लिया अपनी बहन के लक्षण, फिर कहोगे उल्टा बोले है। मेरी बात सुन, 15 दिन का टाइम खुद ही लिया था, कोई ना कोई मजबूरी रही होगी मेरी बाहण की, मेरी बाहण इसी कोनी। बस इब भी वही राग अलापे जाओ तम, इसी कोनी, इसी कोनी। तन्ने भी 2 किल्ले बेचे होंगे तेरी मजबूरी में, तो उसके भी किमे न किमे अड़ री होगी। समझा कर, मजबूरी में इंसान जमीन बेचे है, हूँ कोनी बेचता। कितना समझूं, नू बताओ। कोई बात कोनी, कम तो मेरे तै पूछ लेंदी। वो संदीप की वजह में उस दूसरे की दे दिया, बेरा कै में देके गई है? 50 लाख में। 50 लाख? 50 लाख में, करोड़ां की जमीन 50 लाख में देगी। बुद्धि भ्रष्ट हो रही थी उसकी, जिद देगी वो। और उसका क्या मतलब था संदीप धोरे जाण का, कि अपने आप ही चली गई है संदीप धोरे? नू अच्छा लागे है के? अरे वा तो चली गई, संदीप ने के शर्म कोनी आई के? उसने नू कोनी दिखा रहा, तू किसका हक खाण लग रहा? तेरी बाहण का हक खाण लग रहा। कम तै कम अपने ती वो 20 लाख के हिसाब से देता, 20 लाख के हिसाब से 10 किल्ले की 2 करोड़ की जमीन होगी, 2 करोड़ तो उसने दे देंदा। मैंने पहले थारे ती एक बात बोली थी, संदीप घटिया माणस है, घटिया माणस है, लेकिन कोनी। तो मेरी बाहण ने तो कोनी बेरा, उसने बेरा था कि संदीप घटिया माणस है, उसके तो एक रट लाग रही थी, मन्ने 50 लाख रुपये चाहिए, उसने नू कोनी बेरा जमीन की कीमत के है। देख, करोड़ां की जमीन और 50 लाख की बेचगी, शर्म कोनी है इस तरी। मैं पंचायत तो करूंगा, और पंचायत करके टाइम मांगूंगा, उसके 50 के मैंने चाहे 2 महीना टाइम ले, चाहे 3 महीना, उसके 50 लाख के जो भी ब्याज बनेगा ना, उस ब्याज समेत वो जमीन तो वापस लूंगा उसको मैं। उल्टा केस बांध दो संदीप पे, नू कहो हमारी आधे में बेच खा गया और बोली वाली नहीं बांध सकते। क्यों? अगर मैं बेचूं ना, मेरे खुद का नाम जमीन है, मैं बेचूं तो भी नहीं कर सकता। जिसका नाम जमीन है ना, वो बेच के गया, मेरी भाण का नाम जमीन थी, मेरी भाण बेच गई, केस नहीं बनता उसके ऊपर। या तो कसूता भुंडा काम करगी, कसूता। कोई बात कोनी। ये मैं कोनी बड़न दूं उसने इस घर में, या देख लिए तू पक्का। यार तेरे ती कह तो दी 70 बार यार, किमे मजबूरी रही होगी, उस बात ने समझ क्यों नहीं रही? मैं कोनी बड़न दूं, मैं कोनी बड़न दूं। अगर मेरी भाण की इज्जत नहीं करेगी ना, बेशक चलती बण आड़े तै, मन्ने मेरी भाण जरूरी है। हाँ, लोग कहेंगे जिब तो बीमार था, जिब तो आई कोनी एक दिन भी, हैं? इब देख, इब वो ठीक हो गया, घर छोड़ के आ गई, मेरी बेइज्जती और करवाओ। तो तू समझ, मन्ने समझे ना, वो तो मेरी भाण ने भी समझ। ठीक सै, समझ राखी है। होगी गलती उस पे। समझ राखी है। हमेशा मन्ने ही दाबो, हमेशा मन्ने ही चुप करवाओ। जो बात जायज है, उस जायज बात पे क्यों कोनी आंदे तम? ठीक सै भागवान, मैं अर मेरी भाण गलत हां, तू ठीक सै, ठीक सै। मैं अपने भाइयां की जमीन कोनी खांदी हांडदी, ठीक सै? तू समझदार है, उसमें बचपना, भोली है वा। ओ हो हो, बचपना, जमीन बेच खाई ये बचपना, डायरेक्ट संदीप के पास जाके ये बचपना, ये बचपना होया करे के? के का? ठीक सै, बचपना कोनी। अगर उसने जानकारी होंदी, उसने बेरा जमीन के रेट के हैं, तो संदीप इतना कम दे के जांदी के? चल ठीक सै, दिमाग की दही ना करो, मेरा दिमाग पहले ही खराब हो रहा है। चल ठीक सै, तो चाय प्या दे, जा। बनाऊंगी। प्या दे। मन्ने मेरे भाई के साथ बहुत गलत करा। जिस टाइम उसने मेरी जरूरत थी, उस टाइम मैं उसके साथ नहीं रही। के बैकड़न लाग रही है, पागल हो ली के? आप आप बैकड़ा है। के करूँ तो? तन्ने मेरे भाई का फोन आया करता, तन्ने मेरे ते बताई एक बार भी? मेरे भाई की जमीन तन्ने बिकवा दी, दारू में सारा घर खो दिया। और भी कह ले किमे कहनी हो तो। मेरी बात सुन, मूर्ख तो तू है जो करोड़ों की प्रॉपर्टी अर तन्नै 50 लाख में दे दी, अरे फायदा तो उसको होया जिसने तेरी प्रॉपर्टी ली है। तेरे कहणे पे मन्नै मेरे भाई ने जिस टाइम मेरी जरूरत थी ना, उस टाइम मन्नै पूछा भी नहीं वो। अर उसने एक एक रुपया खातर वो तरस रहा था, जद भी मैंने उसकी नहीं सोची कि वो के कर रहा है, के नहीं कर रहा। तेरे कहे में मैंने उसकी जमीन बेच दी। मन्नै लागै तू घणी बोलण लगी है, हाथ उठ जागा तेरा, ऐसे मारूंगा रैपटे। वा जमीन मेरी नहीं थी, वा मेरे भाई की थी। तो फिर के करूं? तेरे भाई की थी तो के करूं, बता। तन्ने बिकवाई वा जमीन, अर तू मेरे ते झूठ बोल्या अक 50 लाख रुपये में मोल खुलवा दूंगा, तन्ने मोल भी नहीं खोल्या। एक तो तू घणी ना बोलै, नी खामखा मैं मार दूंगा तेरे, हाथ उठ जागा। आई है भाई आली बणे, मेर दिखावै, तो घणी बोलै क्या आज तू मेरे स्यामी? झूठा तो है ही तू। मन्नै झूठा बणाओ तू, मन्नै झूठा बणाओ के? मार दूंगा अड़ै, मन्नै झूठा बनाण लाग रही। अर आंख्यां ना के काढै मेरे कानी तू, आंख मिला के बात करेगी तू मेरे तै, आंख मिला के बात करेगी तू मेरे तै। मार ले, कितना मारेगा? मार ले, कितना मारेगा? जी तो इसा करै तेरी घेटी भींच दूं अर या घेटी काट दूं तेरी, पिटणे जोगी है तू। भींच दे ना, फेर सब तेरे कारण होया है। मेरे कारण? मन्ने मेरे भाई गैल धोखा देना तेरे कारण। अरे, तेरा भाई सै इस लायक जो तन्ने बढ़िया धोखा करया। तू कोनी किसी लायक। एक बात बताऊं, घणी ना बोलै, बस बता दी तेरे ती, मैं कोनी किसे लायक। कोनी तू किसी लायक। खड़ी हो जा, खड़ी हो जा, खड़ी हो एक बार, हैं? खड़ी हो। शर्म नहीं आती तन्ने? मेरे सामने बोल रहा है, हैं? के कर रहा है? के कर रहा है? मतलब, कैसे हो? के कर रहा है? वो मर गया, अरे मर गया रिश्तेदार। क्यों कर रहा है? क्या खोट है मेरी बाहण का? ये रिश्तेदार थी क्या? क्या खोट है मेरी बाहण का? क्यों मारण लग रहा है? बोल। डटो से। हैं? के बात है? तू घर का के हो गया तो तू हमारी छोरी ने मारेगा के? जान ते मार दूंगी। इबे मैं पुलिस थाने में जाऊं। रिश्तेदार का मार दूंगी तन्ने। कोई बात कोनी। गलती हो गई। तेरी सजा जेल में है। गलती होगी मेरे ते। ना। मेरे ते गलती होगी जी। छोरी। हाँ। ना, ना, ले फोन दिखाओ मेरे, फोन करूं पुलिस थाने। मेरी बात सुन, पुलिस ने ना बुलाइयो, मेरे ते गलती होगी रिश्तेदार, माफ कर दे मन्ने। गलती? वो बता छोरा कड़े? छोरा बता कड़े मेरा भाणजा? बता दे ना, मैं ही बोलूंगा। किधर? किधर? मेरा दोस्त का घर ना है। क्यों? कौन सा दोस्त का घर है? साची बता दे, तन्ने क्या करा छोरे के साथ? सही बताऊं, मेरा दोस्त। भाई, इसने 6 महीने हो गए, छोरे की शकल नहीं देखी है। 6 महीने हो गए छोरा गायब है घर ते, और तमने बताई कोनी। मैं मेरी जमीन भी दे दूंगा रिश्तेदार। मेरा भांजा बता दे, सुन मेरी, मेरा भांजा बता दे किधर, मैं मेरी जमीन भी दे दूंगा। आ रहा है छोरा, आ रहा है। किधर? खड़ा हो, खड़ा हो। एक बात और रिश्तेदार, मैं गुनहगार हूँ, बहुत बड़ी गलती होगी ना, उसको तो माफ कर दे, क्योंकि सारी गलती मेरी है। माफ कर दे। बताऊं रिश्तेदार मैं क्या है, क्योंकि तन्ने मेरे साथ है ना, बेरा होगा, याद होगी, एक बार तन्ने मेरी बेइज्जती करी थी। बेइज्जती? अरे नशा करे था रिश्तेदार, मन्ने तेरे ती न्यू कही थी नशा ना करे रिश्तेदार। तेरे दोस्त आगे तेरे ती कह दिया, बड्डा हूँ, डांट दिया कि मैं गुनाह कर दिया। तेरे ते बड्डा हूँ, मेरी छोटी बाहण है, किमे तो शर्म कर ले। बस रिश्तेदार, वा बात मेरे दिल पर लागी थी। बस मेरे दिमाग में है ना, शैतान वाला दिमाग हो गया था। मन्ने सिर्फ तै बर्बाद करने की सोचूं था मैं तन्ने। बस यो ही मेरा काम। मैं तो कोनी आ बर्बाद, मन्ने तो पंचायत करके वो जो मेरी बाहण की जमीन थी ना, उल्टी मेरी बाहण के नाम मिला दी। चिंता ना करे, मेरा सारा कर्जा उतर गया। इब नू बता दे, मैं 20 के 20 किल्ले दे दूं, मेरा भांजा बता दे। भांजा आड़े है मेरा। ठीक सै ना वो? हाँ, मेरा दोस्त का घर ना सेफ सै, सिर्फ या थारे ती सूखी धमकी देण खातर यो काम करया था मन्ने। अरे भगवान, तेरे पास ना। बहुत बड़ी ना, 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 ना। कोनी पां पकड़ने, कोनी, हम तो इसने सेफ्टी तू घरां ले। ना माँ, मेरा ना, ना, घरां ले, हम इसने आप रखांगे। देख। तन्ने जमीन की जरूरत है रिश्तेदार, जमीन दूंगा मैं तन्ने सारी। ना, मन्ने पहुंची, पहुंची। ना। देख, हकीकत में नेम करो, मेरा अक्कल लागी, मैं तेरा हाथ जोड़ूं जी। मन्ने बहुत अत्याचार, मन्ने घणे अत्याचार करे, हाथ जोड़ूं। बोल दे, दे। स्याणी, बेले मैं तेरा हाथ, देख, हाथ जोड़ूं, घर उजड़ जाएगा। मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, देख पवन जी, प्लीज। बेबे, ठीक है भाई। मार मार के सारा उसका देखिए नील पा के के दे तोड़ रखी तन्ने उसकी। तू मेरा मार मन जितने तेरे मारे हैं, मार भगवान कसम, मेरे से गलती होगी, मन्ने माफ कर, मेरा घर ना उजाड़। रिश्तेदार, स्याणी, मन्ने माफ कर दे, भगवान कसम, कदे जिंदगी में नहीं लगाऊंगा हाथ। जी, विश्वास ना करना, के बेरा झूठा ही रोवे है यो। ना, ना, ना। कोई बात कोनी। फैसला इसका है। मेरी भाण का फैसला, जो ये कहेगी ना, मंजूर है बेबे। तेरे भाई ने कह दे। भाई नू कहा, सुबह का बोल्या, शाम ने घर आ जा, तो उसने बोल्या नहीं कहा करते। बाबूजी। कोई बात नहीं, जो होगी, हाथ जोड़ूं मैं, माफ कर दे। भगवान कसम, कभी जिंदगी में हाथ नहीं लाऊंगा। स्याणी। छोरा तो मार दुरा लिया, मेरे घर है। अच्छा। 6 महीने का। रे कमीनी, तो साची बता दे, छोरा भीख मंगवा करता, छोरे पे तू रेलवे स्टेशन पे, वो तो भलाई हमने इसका घर बेची। मैं बताऊं, सच्ची बताऊं, कितने मैंने दोस्त जोर कोन दिया था, मैंने छोरा बेच दिया था, मैंने माफ ले लिया, छोरा मेरे घर है। शर्म आई, शर्म आई, खुद का छोरा, खुद का खून बेच दिया नी, 1% भी शर्म आई के? हैं? नू बता मेरे ती, ठीक है? आज तूने मेरे ते थप्पड़ खाया। अरे तू इस घर का बटेऊ है, बटेऊ। ये जो होती है ना, जो भाभियां, कदे बटेऊ पे हाथ कोनी उठाए, और तेरी इन्हीं हरकतां के कारण मैंने तेरे थप्पड़ मारा है। और ये थप्पड़ सारे बटेऊआं ने याद रहेगा कि अगर बहन के गेली नू करोगे ना, तो थप्पड़ बटेऊ खाण के लायक है ही है, बल्कि टांगां तोड़न के लायक है वो बटेऊ। देख बेबे, तू उसके गेल घर बसा, बसा ले। भाणजा बेचा था, मैं जमीन भी दे दूंगा, लेकिन आगे तो मेरी भाण का आंगली भी लगाई पाई ना। कदे भी नहीं। करे बेबे इसने माफ। स्याणी, एक बार माफ कर दे, सिर्फ एक भाई, मौका। कर दे माफ। रिश्तेदार, एक मौका, मेरा घर बसाण खातर मैं सिर्फ एक मौका दे दे। आगे इसी हरकत ना ना करते मेरे रिश्तेदार, मैं गुनहगार हूँ, थम हाथ ना जोड़ो। हाथ तो मैं जोड़ूंगा, क्योंकि मैंने काम ही ऐसा कर रखा है जी। और आपका एक थप्पड़ ने मेरा वास्तव में सबक सिखाया है, और मैं है ना, कदे जिंदगी में नहीं करूंगा। इब चालां घरां। स्याणी। ठीक सै बेबे। और आजा, बैठ जा। इब स्याणी याद आवे है, दो थप्पड़ लग गया पीछे, यही थप्पड़ तो हमने पहले लग गया होता। पहले नू बेरा था, मेरा एक्सीडेंट हो रहा। चलो, ये भी सुधर गया ठीक सै। चाय पानी पी लेंदे जी। ना, छोटी भाण है, मैं चाय पानी पीती। ठीक। चला। चलो। ठीक सै। दाऊ संभालण आवांगे, 2 दिन बाद फिर देखांगे। ठीक है। और तेरे ते ये आंगल भी लगावे ना, फोन सीधा मेरे ते करिए, भाई ते बताने की जरूरत नहीं है, इसकी टांगां ने तो मैं तोड़ूंगी। बताइए फोन करके, ठीक है? और सांझ ने फोन जरूर करिए, ना तो मैं करूंगी तेरे ते 4 बजे फोन। ठीक सै? अच्छा जावां हम, ठीक है? ठीक है। इब तू चुप हो जा, रोना कोनी, ठीक सै? ध्यान रखना इसका। इब तेरे ती रोटी बना के खुआ जाऊं के? हैं? पिएगी किमे चाय पानी, बता? हैं? चल हम जावां, हैं? स्याणी, भगवान कसम, माफ कर दे मन्ने। मेरे तो बहुत बड़ी, इतनी बड़ी गलती होगी, बस पूछा मत ना। मन्ने सिर्फ ना धन ए धन दिखा था। मैं सोचा तेरा भाई की प्रॉपर्टी बेच के ना, और मैं कोई षड्यंत्र रच रहा था, और मेरा षड्यंत्र, मतलब, नू सोच ले, तेरी भाभी ने मेरा हाथ ठा दिया ना, मेरा अक्ल लग गई, और हो सके तो मन्ने माफ कर दे। भगवान की कसम, कदे जिंदगी में हाथ कोन ठाऊं, प्लीज, देख ले। आगे तो या गलती ना, कदे भी नहीं, तू कहेगी ना, वो ही काम करूंगा मैं। माफ कर दिया ना मैंने।